अरे बाप रे बाप, प्लास्टर करावे के पड़ जाई का चीज बा। बाकी कहे के बस शिल्पी हरी चाहता नहीं हम परदेश में कमाए सुन प्यारिया जाए के न पड़े बाजार से लिया हरे तोर तोर कोरिया तब न काका पति रोपनिया जा बोला भंटा चाहिए। एक सेकंड पीछे आई सब लोग देखा था कि खाली एक ही लोग में बिजी बानी तो सब लोग में बिजी रही उताका तरीके कहीं दूर में तो बोलो काका हम पति रोपनिया जा कहे के बा 3 कट्ठा बलुआ 1.5 कट्ठा भंटा ए राजा 3 कट्ठा बलुआ 1.5 कट्ठा भंटा तू 1 कट्ठा खाली 10 गो मुखड़ा गावल और भी फरमाइश का कुछ कैसे कि सैया जलिया दे तारे अब कोहर गुलाबी हां गुलाबी गुलाबी तो गुलाबी गुलाबी बड़ा परेशानी जानता नहीं घर के बड़ा पट्टीदारी पूरा दुनिया से लड़ल हो जाला घर में जब झगड़ा लगेला तो कहो तनी कैसे कि सैया जलिया दे तारे सैया जलिया दे तारे कोहर गुलाबी हां गुलाबी गुलाबी हां गुलाबी गुलाबी जवाना में कब हंस रही हां गुलाबी गुलाबी जवाना सारी भाई सुना तमाम मीडिया वाला भैया आइल बने सबके स्वागत बा साथ ही साथ विकास भैया भी और एने बानी भैया तनी कम करी बहुत एक साथ हम शिल्पी मंच पे ना गाइले जाए काहे से कि इनकर स्केल कुछ और बा हमारे स्केल कुछ और बा तनी कम करी तू को एगो लइकवा एगो लइकिया के देखलस तो कहता करेजा जब तू नजरी के सामने से गुजरा तारू तो बुझाता करेजे में फाट गई। लइकवा कहला बड़ी प्यार वाला स्नेह मिलल बा लोग के गाना के अरे गुजरले नजरी से जब ते गुजरिया धड़कला जोरे से तो एक ही गो दिल बाबे
भीतरिया ओहो दिल लागल बतुरे से कहे के भैया तो गुजरे ले नजरी से नमत गुजरिया धड़केला जोरे से भैया राजन भैया कुछ मिसिंग होता है एगो चीज चाहे ओकर आवाज कम हो गई होखे चाहे कुछ होखे एगो मिसिंग होता पॉइंट तो गुजरे ले नजरी से नमत गुजरिया धड़केला जोरे से कहीं को दिल बावे ये कहीं को दिल बावे ये कहीं को दिल बावे सीना के भीतरिया तो ये कहीं को दिल बावे सीना के भीतरिया ओहो दिल लागल बतुरे से ये कहीं को दिल बावे सीना के भीतरिया ओहो दिल लागल बतुरे से जितना भी यूट्यूबर भैया लोग बस सबके प्रणाम बा रउआ सब एक पॉजिटिव न्यूज़ चलाए हाथ जोड़ के निहोरा बा छाप दे बोलो का तमरीग नैनी जस नैना मिलल बाके ओठवा पर मुस्कान खिलल बाटे एगो हमारा होई नहीं के बुझात कि सब लोग तो देसी लगता है विदेश से आइल बड़ी का ई रसियन है हैं ई रसियन है एनेगु का नामो हतार हो अपने देश में तो इतना गोरी लोग ना होला भाई दीक्षा खेते में लोग जरे लगा दे दो ना हमरा के दीक्षा क्या नाम है आपका दीक्षा तनी बोल दो थोड़ा सा लोग की शांति मिल जाए क्या नाम है दीक्षा सुनाई ला ना सुनाई देखिए आपके कितने लोग यहाँ चाहने वाले हैं थोड़ा सा ऐसे बोलिए कि पीछे भी लोग हैं पीछे के लोग भी सुने क्या नाम है आपका दीक्षा सुनाई बा आई देखा ठीक बा आप डांस देखिए आप लोग हर बात तनी रखल तलिया में कि हर बात तनी रखल तलिया में रसियन नचे आइल पिया बलिया में एगो यही क्षेत्र के लड़का बानी गायक बानी अतुल ठाकुर जी इधर आइए अतुल भैया आइए है नहीं आई हमारे भोला भाई भी आएंगे आप लोग यहाँ के गाना बहुत सारा ये सुने सब कलाकार अतुल भाई हमारा करे का जिला बलिया जालू हमारे भोला भाई सब लोग बलिया के कलाकार है ये कलाकार के ढेर सारा प्रोत्साहन दिलो आशीर्वाद दिलो अनेक शब्द बोल दी तो का हो काल बा सबके प्रणाम करतनी है से आशीर्वाद दे के एगो तनी ताली बजा दीता तो हमार गाना आज से 1.5 साल पहले आइल है गरेका जिला बलिया जालू के सुन ले बा ऐसा ही गावत रहा खूब आगे बढ़ा भैया एक लाइन गा दिखाओ बस एक लाइन की बुच्ची का बना एगो तनी जोरदार ताली पर लगाओ तो की बुच्ची का बना साबुन से नहालू करे का जिला बलिया जालू बहुत सारा प्यार दिली जा हम
आप सबके दिल से धन्यवाद इतना कि हमारा कितना सारा प्यार देने जा। बलिया भी बहुत सारा गाना बेला सब गाना के प्यार देने जाए। हम ज्यादा वक्त ना लें काहे कि ई प्रोग्राम दीदी और भैया के है तो आप लोग ये लोग के एंजॉय लीजा। हमने के मौका मिले तो फिर गावल जाई। एक गिना आशीर्वाद दुलार दे लीजा। हर हर महादेव। हिला दे ये अपना जिला खातिर मरनी बहुत सारा गाना यहाँ के गावनी बलिया जिला पे एगो हमनियों के